के घणी अच्छी बात करी है। अरे छोरी है, छोरी बन के क्यों ना रही, हैं? एक देख ले मेरी नै, ले बेबे, इतनी पढ़गी, ना तो क्याहें का बैल, ना क्याहें की जद, ना किसे। और तो और, ये देख ले, कॉलेज में डट आई, 2 साल रही उड़ै। बावली, और किसे जात गेल्या तो बैठ के पाणी भी कोन पिया अगली नै। या के करण लाग रही है माँ? मन्नै तो नू लागै है, जब इसनै सच्चाई का बेरा लागेगा ना, सीधा त्रिलोक सुधारेगी। अर इसी इसी बातां नै तो पसंद भी ना करती। मेरे हिसाब तै चालै है, कोड बड़ी हो रही है। जिसे लत्ते मैं ल्याऊं हूँ, उसे पहरेगी। रुक जा बेटी, जिसे सूट सिमाऊंगी, उसे पहरेगी। कोई मतलब है कोन्या। माई, काट नै फोन, बात करनी है मन्नै। 2 मिनट रुक जा बेटी। काट दे नै, काट दे। ए, मैं करूँ हूँ बेबे, 2 मिनट में बात। तेरे फोन में डॉक्टर का नंबर है? डॉक्टर का? हाँ। के बात होगी? बात हुई ना है। ताप चढ़ गया के? ना, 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 पहले तू बता मन्नै, है डॉक्टर का नंबर? ना, मेरे फोन में तो कोन्या। के जरूरी है के डॉक्टर? हाँ। के बात? इब जो मैं तेरे ते बात बताऊंगी ना, हाँ। उसके बाद डॉक्टर बहुत जरूरी है। इसी के बात सै? मन्नै एक छोरा पसंद है। हैं? छोरा पसंद है? ओ, किसका है? कुण है? कुण सी जात का है? माँ, देवसर का है, पर एक प्रॉब्लम है। के? पर वो दूसरी बिरादरी का है। हैं? हाँ। माँ, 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 सुन। तेरी माँ होली पूरी। माँ, क्यों का माँ पे? या नू बोली, मैं दूसरी बिरादरी का छोरा पसंद करूँ। माँ। छोरी, तो जमा ए लखण कोनी के? ठा ले ना, डॉक्टर के ले चाल। इसी किमे बात थी, मेरे तै बता दे, माँ का जरूरी नहीं तन्नै बतानी। फोन पे पुए फेंके थी, मैं तो कहूँ थी। खड़ी हो, खड़ी, तू आ जाओ, इन्हें डॉक्टर के ले चल, माँ। सुन के होगी सब नै, मेरा यो फैसला है। मरना कोन तू, हैं? हरामजादा, है दूसरी बिरादरी का के मतलब सै? म्हारे रिश्तेदार आ देखा सै, रिश्ता खातर, हैं? भाई, समझ क्यों ना जानता? अरे, तेरी दादी सै मेरी माँ, तेरे बाप की भी माँ सै, या तेरे आगे रोवण लाग रही, तन्नै कुछ कोना दिखता तो के? मैं थारे आगे रोवण लाग गया, मेरा कोनी दिखता किमे तमनै, हैं? मेरा जीवन मन्नै काटना है, सीधी बात सै। अरे, और मैं उस छोरी तै प्यार करूँ हूँ। अरे, के हो है, के हो है यो प्यार? के हो सै यो प्यार? क्या नका सै आज ती म्हारे खानदान में क्या नका सै यो? बेशरम है, तन्नै शर्म आ सै? प्यार करे सै यो, प्यार बड़ गया कुंजड़ में। इतने मार ले। ए, दादा की इज्जत डूबे सै, पंचायती माणस था वो गाम में। ए माँ, तू मंदी बोल ले, तेरा फेर सांस अड़ जाएगा। अरे लेने के देने पड़ जाएंगे। यो दिन देखण तै अच्छा तो मेरा सांस अड़ जा, मैं मर जा। मर तू क्यों जा, मर तो मैं जा तो अच्छा, फंस रहा हूँ। चौगरदे के मन्नै तू भी चाहिए, यो भी चाहिए, इधर की इज्जत भी चाहिए। अरे मैं किस जाके डूब के मरूं भाई, दो जोड़ूं सूं हाथ। अरे मान ले रे, हम तेरे बड्डे सां। तो मैं के करूं? जिब्बे तो बताई होगी थारे तै, तम बड्डे हो इस करके कि मेरा ब्याह उस छोरी तै करवा दो, और किसे छोरी तै मन्नै ब्याह करना है कोनी। और जे नहीं माने और उसका ब्याह नहीं करा तो मैं कान पड़ा लूंगा, मेरे वहां बड़ जा मोटा। संदीप भाई, सै तो मेरे तै बड्डा, पर के बोलण लाग रहा है तू? मोड्डा बन जाऊंगा। आज ती तो अपणे खानदान में कोई बण्या ना मोड्डा, अर तू बन जा, करवा दे, घर आळा का नाम उग्गा। इज्जत ना जा, मोड्डा बणन तै, समझ गया? इज्जत तो जिब जागी, जिब दूसरी बिरादरी में ब्याह करेगा। इज्जत का मन्नै कोई लेणा देणा कोनी। अरे ये गांव वाले कोई इज्जत का झंडा बांध देंगे के पाछे? काल नै थम इसी उसी के लिए ब्याह कर दोगे, काल नै ड्राम में घाले पाओगी मन्नै। इब तो मेरे मन पसंद की सै, न्यू तो हो जाएगी के ले मारया तो मेरे मन पसंद की नै मारया हूँ। अरे जो ड्राम में घाल रहा, ड्राम में घाल रखे, हैं? जो ड्राम में घाल रखा था, उन्नै भी तो मन पसंद की तै ब्याह कर रखा था। बाबू, मन्नै कोनी बेरा, मन्नै बता दी, जाके उस छोरी नै देख, देख के क्या नहीं, देख तो मन्नै राखी है, जाके उसका सर पुचकारे हो ना, मेरा मरया मुंह देखोगे जी, मेरा बढ़ जाए जी, बढ़ जाए थारी इज्जत, हैं? तू मरे जा ना। मरे जा ना रे, कुकर कड़ ला रही, दंदल बगाओगी। के मेरी नकल कढ़ावै सै, बूढ़ा तन्नै भी होणा सै, आगी समझ में? और ऊंचा भी सुणेगा और दांत भी पड़ेंगे। ना दादी, यो तो सारी उम्र जवान ए रहोगा। ओ तेरी का, तेरी बाट रह रही थी, तू और बोल ले। जवान रहेगा तू, ता बूढ़ा कोनी होके। अरे बूढ़े के मारो न गोली, जवानी में तो देख लो मन्नै। हैं? अरे तू भाई, बेबे बरगा थोबड़ा करे, सब बेशरम है। डटिए माँ, एक बात बता, जिन पैड़ा तू चल रहा है, काल यो भाई भी ब्याहणा है भाई, इसके ब्याह में तन्ने बेरा कितनी अड़चन लाग जाएगी। अर तड़के नै इसने भी मारया गया, यो दिन दिखा दिया दाऊ बण के काम। अर तू फरमान जारी करे इतने लाम्बे लाम्बे, तू हमने मार क्यों ना देता घिट्टी में गूठा दे के? मन्ने कोनी बेरा, मन्ने कोनी बेरा तो कोनी बेरा, बस मैं उस छोरी तै ब्याह करूंगा बस। डूब के मर जा, कुआं में पड़ जा, इसतै अच्छा गोबर खा ले, दूसरी बिरादरी में ब्याह करण तै अच्छा, जानवर है। ए माँ, ना माने यो, निरभाग सै, जाणू सूं कौन सी माटी का बण रह्या सै यो, आज तै इसने कदे मानी सै। अर तू एक काम कर, तू मान जा। बाबू, जै इसने यो काम कर दिया ना, मेरी भी कॉलेज में बेइज्जती हो जाएगी। के कहेंगे प्रोफेसर, तेरे भाई ने भी लव मैरिज कर ली। हाँ भाई, एक बात बताओ तुम दोनों जने, माँ तू बड्डी है मेरे तै उम्र में, माँ है तू मेरी, बहुत समझदार सै। अरे बेटा तू, तू तो मेरी माँ तै भी समझदार सै। तम दोनों मन्ने एक बात बता दो, काल नै इसका ब्याह उस छोरी गेल्या नहीं होया, ये दोनों किते भाज गए, उस टाइम पे तेरी या नाक बच जाएगी? जब नहीं कटेगी, के कहेंगे ये लोग? तू कहेंगे नहीं के बेरा हम उस टाइम पे जाकर न्यू सोचां अर उस दिन उस छोरे की बात मान लेते, तै ठीक रह जाता। टाइम देख्या करे है, के बेरा या घड़ी बलवान हो और हमने नुकसान तै बचावण खातर यो छोरा ये बात। तो एक काम कर बाबू, फिर घलवा दे माला, जागी इसके गेल तू। अर यो टाइम सै ना, तू ए देख ले, तू ए सोच ले। अरे मन्ने मार दो, फिर मेरा के कसूर सै? तन्ने मैं जींदी राखणा चाहूँ माँ, इस छोरे ने मैं चाहूँ इसने अपणे हाथां ब्याहूँ, इसकी भी मैं खुशी चाहूँ हूँ। इब यो निरभाग न्यू चाहवै सै कि मैं उसकी गेल्या ब्याह करूँ, तो मैं कित जाके मरूँ? फंस गया। ले गोली ले ले आराम तै, अर घणी टेंशन लेण की जरूरत ना है। डॉक्टर ने भी न्यूए कही सै, घणी भड़क ना दियो। भड़क तो दे दी भाई। ये बात टेका जांदा माँ, पट देसी होगी थी तू, हम किसका सहारा लागां रे? देख, कोड कहाणी करी छोरी ने। किम्मे कहाणी कोनी करी माँ, आजकल यो सब चालै सै। तन्ने कोनी बेरा इन बातां का। अर पसंद करे सै, ब्याह इसका करणा सै, स्याणी हो री सै या। बता, दिक्कत कड़ै हो सै? अर मैं रह्या, मैं के गलत करूंगा अपणी भाण के खातर? देख ले भाई। घणी टेंशन ना लिया करो माँ, बढ़िया छोरा है वो। और दाऊ देखांगे। खड़ी हो जा जड़ में तै, फेर बीमार करके मारने की तो अस्पताल में तै ले आई, हाँ। डट जा। छोरा बढ़िया सै। भाई, देख, या तो है बावळा बेड्डा, इसने लखण ना है क्याहें का भी। दाऊ जांच पड़ताल कर लिए। हाँ, जांच पड़ताल तो करूंगा माँ मैं। ये बाबू गया जी, तेरे तै मेरे तै जिम्मेदारी सौंप के गया था, अक छोरी का ध्यान राखियो, तो ये भी इसने कुआं में थोड़ी धकावांगे आप ही, तो अच्छे बिच्छे घर में देवांगे। अच्छे घर में तो जब देंगे ना, जब या मानेगी। इब इसने तो अपणे आप पसंद कर लिया। ये भाई उस घर का के बेरा, वो बाळकां का के बेरा, वो किसे है, ना जात में, ना बिरादरी में, नाक कटेगी, देख लिए चाहे तू। कित्ते नाक ना कटै माँ, दुनिया करै अपणी पसंद तै ब्याह। अर इसी पागल कोनी है काजल, ठीक है, इसने भी किमे अच्छा बिच्छा घर में देख राख्या होगा छोरा। अर तेरी तसल्ली खातर मैं जा आऊंगा, मैं देख आऊंगा। पक्का? ओ पक्का, बता, इसमें बता कोई सूं खाऊं तेरी? चल ठीक है। हाँ, देख, घणी भड़क ना लिए, पहले बताऊं खामखा कि तेरे किमे हो गया तो फिर म्हारा कौन सै? ठीक। संभालिए माँ ने। सोची थी किमे, बन गई किमे। इबे कड़ै बणी है माँ, ये तो बणेगी। आ तेरी बेबे आली छोरी भूल गई के? उसने भी तो बिरादरी तै बाहर करया था ना ब्याह, हैं? 18-19 लाख का सामान दिया था और 2 साल में तलाक हो गया, देख ले वो सामान भी उल्टा नहीं आया आज तक। लुटवाई बैठे हैं। और एक बात बता ना माँ, अपणी जात में ब्याह हो जा, अर तलाक होए पाछा दूसरे दोबारा तो किसे का बैठाण जोगे रह जावां। हाँ, बिरादरी तै बाहर ब्याह करोड़न कुण लेगा फिर रिश्ता? कोई ना लेवे। अर कौन चाल्या करे ये दूसरी बिरादरी के रिश्ते, क्यूकर चाल जाएंगे? अगला का खाणा पीणा, उठणा बैठणा, सब किमे अलग। बेटी, मेरे तो इब न्यू समझ में ना आती, अक हाँ करूँ अक ना करूँ। पर एक काम करूँ तो, यो जो ब्याह में दहेज आला मामला है, इसने खत्म कर द्यूँ तर। खत्म कर द्यूँ? माँ, जो या बात बणे है ना, तो बात तो बहुत बढ़िया है। अगले की भी जात बेरा पाट जाएगी, अक म्हारी छोरी ने पसंद करे हैं, अक म्हारे घर का धन ने। देख, तेरे हाथ में किमे कोन्या इब, ठीक है, इब रिश्ता तो आगे बढ़ाणा पड़ेगा। तेरा बेटा भी न्यूए कहवै है, तेरी छोरी भी न्यूए कहवै है, और तू रोकेगी, भाज के ब्याह करगी, तो म्हारी बेइज्जती। इब तो माँ, अगले आवां ने, अपणे मन की बात उनके आगे धरिए, फिर देख लेंगे जो होगा। मत ना भड़क ले, सो जा, गोली ली है तूने, कर ले दो घड़ी आराम, मर्दी मर्दी बची है जमा। मेरी तो नींद उड़ गई। कोई ना, कर ले आराम, देखांगे जो बणेगा, जो किस्मत में लिख रखा है वो तो बणेगा। सब हंसेंगे म्हारे ऊपर। हंसाए हैं। चाय पीवेगी? ले, मैं ल्या के दूँ। काजल, के करया तन्नै? कम तै कम न्यू तो देख ले, तू कित अर वो कित। सैलरी की बार आ तो गई टाइम तै, पर भेजी थोड़ी है, 29,000। राम राम जी। राम राम जी, राम राम। और ठीक सो? हाँ, बहुत बढ़िया। आपने देख के कती राजी। फिर आड़ै क्यों बुला ली? किते पार्क पुर्क में बैठ जावां रे। पार्क के होता? पार्क में तो कहा करे ना, वो छोरी छारी दिखाया करे जी, भला ही मिलो। अरे अड़ै तो मन्नै काम था, 10-15 लाख रुपए के पशु ले राखे सै, अर इनके पाले छोड़ राखे सै। अच्छा, अच्छा। इन्हें संभालना था, अर इन तनख्वाह देना था। ना, यो काम भी ठीक छेड़ राख्या है। और घर परिवार सब राजी? हाँ, घर परिवार सब बढ़िया है जी। ये जिस काम खातर आए थे, वा बात कर ल्यां। जी बिल्कुल, जो काम की बात करना है वो कर ल्यो, और जो थमने पूछना है वो पूछो, संतुष्टि जरूरी है। पूछताछ आली बात तो इसी है जी, आप भी न्यू सोचोगे देख किसे माणस सै, पर मैं आपने एक बात बता दूं, बाप मेरे सर पर सै कोनी, काजल का मैं एक भाई सूं, तो सारी जिम्मेदारी मेरे ऊपर आ रही है। म्हारा भी तो फर्ज बणै है ना, एकदम देखां, भाळां, संतुष्टि करां, न्यू छोरी किसे तै दी तो कोन्या जा। सच्चाई है इस बात में। देखो जी, मैं खुद ही बता दूँ, पूछण तै पहले, मैं प्राइवेट जॉब करूँ, 30-32 हजार रुपये उड़ै तै सैलरी मिल जा है। किमे यो बिजनेस है अपना, यो भी चला राख्या है। यो थोड़ा देसी टाइप में है, आजकल आले इसने थोड़ा देख के कतरा जाया करे कि यो के करे है। और इसे मारी मन्नै थम आड़ै बुलाए थे कि देख जा भाई, जो मैं चीज करूँ हूँ। ना जी, कोई बात कोनी, यो तो काम का के छोटा और के बड्डा। और घर परिवार में कौण कौण है? कौण कौण? माँ तो मेरे सै कोनी, बाबू बाबू सै, और दादी सै, और एक छोटा भाई सै। छोटा भाई तैयारी करण लाग रहा है फौज की, तो इबकी बार फिजिकल पाड़ ए देगा और भर्ती भी हो जाएगा। चलो जी, बढ़िया है। बस और तो के पूछताछ करनी है, सारी चीज आपने बता ए दी, म्हारा तो समझ में है जी। पर देखो, सही है, थम पूछण आए, अर अपने साथ वो कौन कहा करे के भाई, तो सात जन्मां के रिश्ते जुड़े हैं, एक जन्म के नहीं। अर रिश्तेदारी बढ़ेगी, तो हाथ जोड़ के आए हैं के टेंशन ना ल्यो थम किसे ढाल की भी, थारी छोरी ने कोई दुख कोनी हो, सोहनी ढाल रहेगी। बढ़िया विचार लागे जी मन्नै तो आपके, लेकिन म्हारे घरक्यां का स्वभाव थोड़ा ऐसा है, क्योंकि देखो, आपने भी बेरा है, काजल ने भी बेरा है, जात बिरादरी आला आजकल गाम गुआंढ आले कोनी माने, लेकिन हाँ। मेरे तो कोनी, अपने आजकल के बालकां में तो या चीज चालदी कोनी, लेकिन घरक्यां के जो पुराने विचार हैं, उनने थोड़ा बदलने में टेम लाग सके है। बाकी मैं घर ने बता दूंगा, इसी उसी की मैं बात। कोई दिक्कत कोनी, मैं समझू हूँ। अर देखो, मैं तो न्यू ही कहूँ था, इबकी बार इस संडे ने आके अर बाबू और काजल के सर पर हाथ धर जाए और बताओ, ठीक रहेगा? हाँ, ठीक रहेगा। और बाकी मैं आपने फोन पर बता दूंगा, काजल पर नंबर ले लूंगा। हाँ, बिल्कुल। ठीक है जी। और आ जाओ ना, किमे ठंडा करा। ना, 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 बहुत बढ़िया लगा जी आप तै मिलके। हाँ, ठीक है जी। राम राम। ठीक है, राम राम। राम राम दियो घर ने भी। हाँ, क्यों नहीं। अरे काजल का भाई तो घणा सुलझोड़ा आदमी सै। अरे भाई, घरक्यां की तो ठीक कह सैं, थोड़ा हाँ समझण में टाइम लाग है, क्योंकि जात तै बाहर ब्याह करना हांसी खेल कोनी आज के दिन। चलो, यो काम तो ठीक होया। मैं भी घर ने जाके बाबू ने कह दूं कि भाई एतवार की तैयारी कर ले। ठीक सै जी, आप आ गए, बाकी मेरे तो घणा पसंद सा भी ना है यो सिस्टम। देखो जी, बात आपकी ठीक सै, मैं भी बालकां ने न्यू कहूँ था, पर लेकिन औलाद खातर मानना पड़े है जी। आपने बुलाने पड़ गए हम, अर हमने न्यू कर के आणा पड़ा, बालकां की खुशी के आगे। औलाद के चक्कर में हाँ भरी जा रही है जी, ना तो के ये ब्याह पणे हो हैं। ठीक है। अरे ब्याह रिश्ते देखो, अपनी जात बिरादरी देखो। के, चुप हो जा, इतना ही बहुत सै, आड़ै बैठे हैं, चुपचाप खड़ी रह और ना भीतर चल जा। मतलब? मतलब के होता जी? मतलब के है तेरा कहण का? माँ। अक आड़ै बैठे सैं। माँ, माँ। हाँ, मतलब बुला रखे हैं। हाँ, न्यू न्यू मतलब सै। बुलाए उड़े आए, हाँ। हाँ जी, फिर कौन के कहे, किमे बात कोनी, अपना राजी खुशी बतलाओ ना, थम भी खड़े देख, बातां लेके बैठे सो। इब पहला त्योर देख। कोई बात ना जी। तू की कहण लग रही है, जात बिरादरी, जात बिरादरी, आगे तो आगे। माँ सै बूढ़ी सै, बडेरी है, कोई बात ना कहती। माँ, मतलब इनका यो सै, अक भाई आड़ै आए बैठे, बुलाए हैं जब तो आए हैं। हाँ जी, सही कहो सारी बात। म्हारे तो समझ में है जी, तम देख लो। ना, हमने तो देखना के है, बालकां की राजी में राजी यो सै। है क्यों छोरड़ा? ना। यो ना है जी, वो बडला है, यो छोटला है। ठीक सै। पर देखो, या बड़ी ही लाडली है मेरी, अर इसने घणा दबाव दे रख्या है मेरे माथा पे। देखो जी। मन्ने ज्यां तै हाँ भरणी पड़ रही है जी। बालक तो सबके लाडले हो सै, मेरा पोता भी घणा ही लाडला सै, मन्ने भी बहुत प्यारा लागे सै। बात बालकां की जिद की हो रही सै, ना तो कुण तेरी देहली तै आवा था। माँ, डट जाया कर, नू देख ले, आए बैठे हैं इनके, अर इन्ने के मैं हो कहण लाग रही सै। आराम तै बैठ जा 2 मिनट। सुणन खातर कोनी आए, आगी समझ में? छोरा आले सां, बेटी आला दब्या करे। मतलब हम छोरी आले हां तो दबांगे थारे तै? क्यां तै? कर्जा लेके खा रही हूँ मैं तेरा। कर्जा तेरा भी लेके ना बरत रख्या, रख अपनी टिंगरी ने, कोना कर दे हम रिश्ते रहते। हाँ, तो क्यों उड़ै ठा के आई थी जब ना रिश्ता बनाना था तै? मैं तो छोरी की मारी झुकण लाग रही हूँ। मैं चल रहा, कोई बात ना, गलती कर दी इसने, कोई बात ना, निमट जाएगा यो काम। और इतना ही घमंड है ना दादी, तो अपने छोरे ने कंट्रोल में रखो, म्हारी छोरी म्हारा घरां भली सै। रुक जाओ। हाँ, रुक जा 1 मिनट। किमे बात कोन्या जी, किमे बात कोन्या, नु है छोटी मोटी। कोई बात ना, कह दिया करे हैं। हाथ जोड़ू हूँ जी मैं मेरी माँ की ओर तै, मैं गलती मानू हूँ, लेकिन इन बालकां कानी देख कर कोई फैसला लियो जी, मैं तो न्यू कहूँ सूं। बस मेरा तो एक का फैसला है जी, पहला भी और आखिरी भी। बताओ जी। ब्याह कर दूंगी, कोई दिक्कत कोन्या। दिक्कत तो घणी ए सै, पर के करूँ, चलती कोन्या। ना, किमे दिक्कत कोन्या। हाँ। मन्ने सारी शर्त मंजूर सै जी, आप ब्याह कर दूंगी, पर दहेज दूंगी 2 साल के बाद। क्यों? यो क्या मतलब होया? मतलब यो सै, मेरी बेबे की छोरी ने न्यू ब्याह करया था दूसरी बिरादरी में। के करे बेचारी, इतना दहेज दिया, 18-19 लाख रुपये लाए फिर ब्याह में, अर 2 साल में तलाक हो गया। एक फच्चर भी उल्टी ना आई उड़े तै, तो 2 साल में न्यू देखूंगी अक के रहेगा थारी गेल्या। जो थारा मन चढ़गी तो ठीक, ना 20-22 लाख रुपये न्यू तो कोन लाए जावां। कहण का मतलब के है आपका? देखो जी, दहेज का तो मैं भूखा भी कोन्या, और रही बात बिरादरी की, के कहो दूसरी बिरादरी में, इसका मतलब आप म्हारी बिरादरी पे शक करण लाग रहे हो। शक तो इनने कोन्या भाई, शक तो मन्ने हो गया। और इन हाली 2 साल इनकी छोरी डटे कोन्या, संस्कार ऐसे दे रखे सै। छोरी तो डट जाएगी, थारी जबान भी डटे, ये जबान ही पे इतनी चाले। ए बेटी, माँ सै मेरी, तू इतनी मत ना बोले। थारा चौथा पे जी करे तो रिश्ता राख लियो और ना तो बेशक जा सको। हाँ, हाँ। रिश्ता रखांगे जी, रिश्ता रखांगे, रिश्ता क्यों तोड़ना है? रुक जा, पहले मन्ने बोलण दे बेटा। बात सुनो, फालतू बोलण की कती जरूरत नहीं सै। मैं मेरी माँ की बेइज्जती कती नहीं ओटूंगा। मन्ने मेरी इज्जत तो फालतू प्यारी है, मेरी माँ की इज्जत। तो हम भी म्हारी माँ की बेइज्जती ना ओटां। तो मेरी माँ क्या गलत कहे? मेरी माँ ठीक कहण लाग रही है। 2 साल, 2 साल जा रखो, और जे सही रही तो दान दहेज मिल जाएगा, और 2 साल में जो मेरी उल्टी आगी। डटिए माँ, डटिए, मैं बताऊंगा। जान गया मैं, बहुत अच्छी तरिया जान गया। ए बेटी डट जा, ब्याह कोन्या, तम बिजनेस करण लाग रहे हो, बेरा है तने, तेरी छोरी उल्टी आओगी, पाछे इनने फिर क्यूकर आडे हाथ लूंगी, कोर्ट केस करूंगी, पैसा खींचूंगी, धंधा बना रखा है के ब्याह का तुमने? मन्ने कोर्ट हाँ। डट जा। क्या डट जा? माँ, जोड़ के माफी मांगू जी। क्या तो मांग? क्यों बालकां की जिंदगी खराब अरे छोरी आले हाथ बेटा, जोड़ रखे हाथ, हाथ मन्ने जोड़ दिए। गलती म्हारी थी जो हमने थारे ऊपर भरोसा करके थारी झूठी मीठी बातां में आ गए। ऊपर गिर दो बैठे। हाँ, हमने जरूरत नहीं, मुंह भी कोने देखा तो तेरा। चल माँ, चल। चल। हो ले आगे। चल भाई। तेरी छोरी ना भट्ठी में। हाँ, तू चल ना माँ। जरूरी है तक। थारे लटूरा थारे ना। हरामजादी। मन्ने बताओ सौदा सै माँ। तूने बता दे, जब ये आड़े बोलण तो कौन डट रही है, छोरी ने संभाल लेंगे। यार, तेरा बोलण का तरीका देखा सै तने? लाग रही उनका आगे पचर पचर करने। आराम तो तेरे पे कौन डटा था माँ? मेरा जाम अपनी माँ की बेइज्जती देख सुन ली इसने मुंह के ऊपर। वो तो अपनी बूढ़ी ढांड वा, उसके कब्र में पां लटकण लाग रहे। वा तो उसते ही देख किसा आग फेंका था। धन के लोभी हैं, नाट दे चलड़ाटा उठ्या है। आज मन्ने न्यू बेरा पट गया। बेटा तो मेरा कोन्या। बेटा तो मैं तेरा ही सूं माँ, लेकिन इब सवाल अपनी छोरी की जिंदगी का सै, थोड़ा हलीमी बरतना सीख ले। बेटी है तो नाड़ कटा के उनके पायां में धर दूं। शाम तक पाल रखी है, बेटी है मेरी। जा, कोना करती ब्याह। क्यों बेबे? सही बात है माँ। क्या ही सही बात सै? एक तो तेरी भी लल्लो कोन डटे, जिब भी तू भी तर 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 लागी रह सै करने। गलत ना कही बहू ने एक बात भी। हाँ, गलत ना कही। एक बात बताऊं, इनके चक्करां में ना पड़ेगी ना, चुप चाली बैठी रहेगी तो फायदा में रहेगी। इनका रिश्ता हुआ ना हुआ, अपना रिश्ता जरूर टूट जाएगा, यही बता दूंगा तेरे तै। अच्छा, तो क्या चाहो तम? मेरे मुंह पे मेरी सासू की बेइज्जती करो, मैं चुपचाप देखी जाऊं? मेरे पे तो ना होयो काम। तेरी सासू तो पहली मेरी माँ सै, मैं भी तो चुप बैठा था ना, तेरे पर निचला ना डट्या जांदा। मेर भरणी छोड़ दो, सही गलत के फैसले लेणे सीख ल्यो। लेता रहे फैसले, रिश्ता गया टूट। क्या पता टूट्या सै, तुड़वाया सै। संभाल ल्यो इब उसनै। अरे मेरे आगै चटर पटर करण की जरूरत ना है। इब आओ ना तड़कै नै, छोरी नै नू कर लिया, अर फलाणा कर लिया, धिकड़ा कर लिया। मानत सै कोनी, बातां नै लागे रहे जब तक अपनी चलाण। चला ल्यो ठीक सै, पछताओगे फिर। खामखां जात पिटवा दी, आया गया घर लागै सै वो। इब तो मंदी हो जा माँ। और क्या मंदी? के बात? सुन ले छोरा, तेरी नाड़ काट दूंगी। एक तलाक तै और रिश्ता ल्यूं कोनी। भाई भूल जा उसनै, समझ गया ना? इस तै न्यारी म्हारे धोरै दूसरी कोई बात नहीं सै। तो बाबू, किमे बात भी होगी, उननै किमे कही है कि थमनै किमे कह दी, दादी किमे बोल पड़ी, किमे बात सै वा बता तो दो, सूनी ढाल, ना करां, ना करां, के हो गया इसा? बात या हुई है भाई, माणस मरण में कसर कोनी रही उड़ै। अगला नै खूब मट्टी पलीत करी हमारी, अर उसकी माँ, उसकी भाभी तो क्या है, डटी भी कोनी डटी, खूब उल्टी सीधी बोलै थी। इसी बात तो कोनी लागदी, उसका भाई तो मन्नै ठीक लागै था, अर उसनै तो, काजल नै तो थारे तै किमे नहीं कही है ना? अरे फूक दे नै उस काजल नै, के करेगा? अरे इसे कुणबे गेल्या तू रिश्ता जोड़णा चाहवै के? अरे जिन्नै छोटे तै बोलण का तरीका कोन्या, बड्डे की लिहाज कोन्या करते। तेरी दादी तै के बेरा के के सुणाई है, अर तू जाणै सै मैं तेरी दादी नै कितनी मानूं सूं। अरे कोई और माणस होता ना, अर जो उनके घरां में ना खड़्या होता, अर इतनी बोल जाती वा। अर तब भगवान कसम मन्नै बनवारी कह दिया करै सैं, माणस की जीभ नै काट के गोज में घाल लिया करूं अर उल्टी नहीं दिया करता। अरे एक और सुन ले, वो रिश्ता भी करेंगे तो उनकी एक शर्त सै, अर वा शर्त भी के सै तन्नै बेरा सै? 2 साल ताईं दहेज कोनी देवैं। तो बाबू, आपां नै दहेज की के जरूरत सै? अपणा सारी चीज रही, मैं कमाण लाग रह्या, के के तो धंधे छेड़ राखे हैं, अर फिर भी थमनै दहेज की जरूरत सै। बाबू, मन्नै या आस कोनी थी थारे पै, थमनै उड़ै जाके दहेज मांग्या। अरे मैं दहेज कोन्या मांग्या, मैं क्यों दहेज मांगूंगा मेरे यार, मैं तो ऊं इन चीजां के खिलाफ सूं। डिमांड मेरी कोन्या, डिमांड उनकी तरफ तै होई सै। अर कॉन्ट्रैक्टां पे ब्याह कोन्या होया करते सैं। उननै या शर्त म्हारे आगै धर के सिर्फ और सिर्फ अपणे भीतर की बताई है। वे तो प्लान करे बैठे सैं ना हमनै लूटण का। लूटण आली बात क्या आगी? बाबू, मैं थारे पां पकड़ूं हूँ, या शर्त मान लेंदे, आपां नै जरूरत ही नहीं थी तो शर्त भी मान ले। और भाई। अरे वा छोरी बहुत बढ़िया, थारी बहुत इज्जत करेगी, बहुत सेवा करेगी। अरे भाई, हाथ मैं जोड़ लूंगा, पां मैं पकड़ लूंगा तेरे, लेकिन उस रिश्ते नै भूल जा भाई। शुरू में उननै अपणा रंग दिखा दिया, पाछै वे के गुल खिलावेंगे, जाणू सूं मैं, तन्नै अगर दिखै, मैं बताऊं सूं। बाबू, मन्नै उन तै के लेणा देणा, मन्नै उनकी छोरी चाहिए। दादी, मैं तेरे अरे तो के धरती पाणी की भरगी, और आ जाएगा रिश्ता। देख ले, मान जा दादी, बाबू कह दे ना, दादी मान जाएगी। बाबू, मान जा ना, कह दे ना दादी नै, मान जाएगी। मैं मर जाऊंगा उस छोरी बिना, मैं उस तै प्यार करूं सूं, मन्नै किसी और छोरी तै ब्याह कोनी करणा, मैं तेरे आगै हाथ जोड़ूं। अर उस छोरी में कोई कमी कोनी, ना उसके भाई में, अर उसके माँ बाप कह दिया करें, दो बात सुण ली होंदी, मेरी खातर तुम दो बात भी कोनी सुण सको के आज? अरे तू किसी बेशर्म आली बात करण लाग रहा है रे निरभाग, उसकी खातर तू मरण नै तैयार हो गया, म्हारी खातर जी कोन्या सकता के? के कमी रह गई थी इसी मेरी परवरिश में? न्यू तो बता दे मन्नै। इसकी आंख्यां कै पट्टी बंध रही सै, इसनै हम कोनी दीखदे, वा छोरी ए दीखै सै। मान गया भाई संदीप, तन्नै बाबू की अर घरआळां की इज्जत की थोड़ी सी भी परवाह कोनी के? भाई, कोनी मन्नै परवाह किसे की भी। मन्नै फिलहाल उस छोरी की परवाह जो मेरी बाट देखण लाग रही उस घर में कि मन्नै ब्याह के ले जाएगा। सही कहण लाग रहा भाई, धरती पाणी की भरगी के? वा ए एक छोरी सै के दुनिया में, और कोई छोरी ए कोनी? हाँ, मेरी खातर वा ए एक छोरी है इस धरती पे, इस जहान में। अर उस तै मैं प्यार करूँ और वा मन्नै नहीं मिली ना, तो मैं बस अपणे आप नै खत्म कर लूंगा। उरै नै सुण, उनकी या शर्त सै ना, अक 2 साल तक दहेज कोनी दें, तो एक शर्त मेरी भी सै। बोल, तन्नै मंजूर सै के नहीं? शर्त तो बता दादी, के शर्त सै? 2 साल तक उसके घर की आड़ै चिड़िया भी नहीं आणी चाहिए उड़ के। भाई, आगी सही समझ में? सही कहे। और ना उसकी माँ बात करेगी। हाँ। फोन के ऊपर भी कोई ताल्लुक नहीं रहेंगे। कोई बात कोनी बाबू। कोई बात नहीं, सिर्फ चंचल मन है तेरा, तू ज्यां तै या बात कह रहा है, उनके आगै या बात कह दिए, जब हम मानण नै तैयार हैं, तो ए हम तैयार सां, तेरी इज्जत के आगै आज हम दोबारा झुकण लाग रहे सां। बाबू, मैं कह दूंगा, मैं समझा दूंगा, वे मान जाएंगे या बात, मैं आप मनवा दूंगा। तू भगवान सै, तेरी मान जाएंगे। ठीक सै तो हम फेर गिड़गिड़ा लेंगे और क्या होगा? के करां? संदीप, तन्नै इसा क्यूकर लागै है अक मेरे घर के मान जांगे? वे 2 साल मेरे तै कोई फोन कॉल नहीं, कोई मिलना नहीं, कुछ बात नहीं करें। और के रास्ता अपणे पै? और किस ढाल मनावां घर क्यां नै, के कहवां घर क्यां तै? अगर तेरे पै ना मनाए जा ना, तो मेरे पै तो एक रास्ता है। ये पटड़ी देखै है, थोड़ी देर में रेल भी आ जाएगी, मैं तो कट सकूं हूँ, पर तेरे बिना ना रह सकता। तन्नै के लागै है, मरना कोई हल होया करे? अरे मरना ए हल होगा ना, तो ले तेरे तै पहला मैं कट के मर जाऊंगी। कोई इसी चीज सोच जिससे हम दोनों कट्ठे रह सकां। प्यार करां हम एक दूसरे तै, नू कोन्या अर घरक्यां की जिद के आगे खुद नीचे पड़ जावेंगे। तो और के रास्ता है, हैं? तू नू कह है कि मेरे घर के नू मानना कोनी, तो मैं के करूं तो इब? कड़े जाऊं, कड़े नहीं? तेरी जिद के कारण मैंने घरक्यां तै बात करी, अर मैं उनका आगे झुक रहा हूँ, मैं उनका आगे हाथ पां जोड़े। वे तेरे घर ने जाके अब खुद की बेइज्जती करा के आए, फिर भी वे मान गए मेरी खातर कि कोई बात कोनी, जब छोरा इतना गिड़गिड़ावै है तो एक बार और जा आवांगे, कह देंगे। पर तू मना कोनी सकदी घरक्यां ने इस चीज खातर, फिर यो किसा प्यार सै? प्यार तो तन्ने भी बेरा है, किसा है अर किसा कोन्या। बस मन्ने डर लाग रहा है। मेरी माँ जो जिद पकड़ के बैठी है ना, वो अपनी जिद के आगे ना चालण देवे किसे की भी। मैं करूँ तो करूँ के? जिद तो मेरी दादी भी कर रही है, मेरा बाबू भी कर रहा है, वे भी तो मनाए किसे ढाल हाथ पां जोड़ के, तू कोनी कर सकेगी यो काम, तू कोनी घरक्यां आगे कह सके के, हैं? अरे मन्ने ढंग तो इसा लागे है काजल, तू मेरे ते प्यार ही ना करती, तू मेरे ते दूर होणा चाहो है। जिब्बे तेरे घरक्यां तै बात कोनी करती, बस मैं दुखी हो रहा हूँ, मैं पागल हो रहा हूँ तेरे चक्कर में। ठीक सै तो आज जाकर ना कह दूंगी साफ सुथरी सब तै, अगर ब्याह करूंगी तो उड़े ही करूंगी, 2 साल के, फिर चाहे 14 साल का बनवास हो जाओ मन्ने। बस 2 साल तै ही उन्हें भी बेरा पड़ जाएगा कि अपना रिश्ता निभै है कि नहीं निभै है। अर निभै क्यों कोनी गा, एक दूसरे ने पसंद करण लाग रहे एक दूसरे। मन्ने कोनी बेरा, बस इब सीधी जा घर ने और बता उनते कि मानो ब्याह करणा पड़ेगा बस। ठीक है, तू इतना हाइपर मत होवे, इतना छो मत ना ठाया कर। क्यूकर ना ठाऊं मैं छो? बस इब संदीप है, इतना चिल्लाया जागा सारी हाणा। हाँ जाई, खड़ा खड़ा होणा भी ठीक कोनी, ना तो अपने पै ब्लेम लगा देंगे। आज तो मैं तोड़े कर दूंगी घरां। नू क्यूकर हाँ ना भरेगी मेरी माँ, हाँ भरनी पड़ेगी उसने। हाँ। लत्ते धो दूं मैं। देखूं लाइट आ गई। अरे लाइट आ गई के? देखी ना माँ मन्ने तो। देख लिया कर, वो मशीन ने चला दिया कर एक आधी बे। के के देखूं माँ मैं? जो देखूं वो बन जाए के काम? ये खा सै तू रोटी? मैं क्यों खाऊं? वो तेरी बेटी खातर लेके गई थी रोटी, गोडे तोड़ दिए ना तो। 2 दिन हो गए ना तो कमरे ने खोल दी, इब खोल्या था, आध घंटा समझाई, माँ खा ले तू, रोणे रोण लाग रही है। बता इब के करूं? खा लो आंटी कड़ा और के करूं? क्या हो गया? आड़े क्यां तै बैठी दोनों जणी? मर रहेगी तेरी बाण। क्यां तै? रोटी कोनी खाती, दूसरा दिन लग गया आज। हाँ, तो मर रहेगी, ठीक सै। या बात तो मन्ने थारे तै पहले नहीं बताई थी। जी के मानी तमने? म्हारे में कमी काढो है। और किस में कमी काढूं तो? ले भाई माँ, नाम भी अपने होणी है। फिर थारे तै कहूँ ए था, ठीक सै कर करा दो, पर था जिब तो ना, हमारी तो ये शरत सै, हमारी तो वो शरत सै, धर ल्यो शरत है। इब अगली जो शरत धरी बैठी, वो मान ल्यो ना। अरे मरणा उसने आड़े भी सै, अर मरणा उसने उड़े भी सै। गाड़ दो, देखी जागी जो बनेगी। तू कह के मायावा देखी एक बार मेरे कानी। देख, के करेगी खामखा, गाम राम थूकेगा, जात बिरादरी का कोनी छोरा, ठीक, छोरी ने खुद तै पसंद कर राख्या है, इसा उसा पाओगा, पड़न दे नहीं। हाँ, तो रिश्तेदारी इकट्ठी ना करूं भाई। इतने ब्याह होगा ना तब चुनड़ी में होगा। अरे एक बात बताऊं, इतने ताने मत ना दो। हाँ। माँ बाप ने भी ऊंच नीच देखनी पड़े 70 ढाल की। तो मैं के मेरी भाण खातर गलत करूं रे? बाप कोनी जिंदा, बाप का मरया पाछा मन्ने सारे बाप आले फर्ज निभाए सैं उसके। बाबा ये दो जोड़े हाथ, ठीक सै, मन्ने कोन्या बेरा, कोए जियो और कोए मरो, मन्ने बकस द्यो। क्यूकर बकस द्यूं तम दोनुआं ने? उस दिन तम दोनों ऊपरां ने मुंह करके थूकण लाग रही थी, ये पड़ गया ना ऊपरे। भाई रे। देख, दूसरे का तो ठप्पा लागणा ही है, लागेगा रे, चाहे लिखवा ले, क्योंकि अपने बालक के बारे में माँ बाप तै फालतू कोई कोनी जानता। क्यों लागेगा माँ दूसरे का डब्बा? तम इन बातां दिमाग में तै काढ द्यो ना। अरे ओली बात सोचणी है क्या ना है अपने? किसे के बेबे, सच्ची बता, तन्ने किसे कान्नी सुणी सै अक फलाणे की छोरी ने भाज के लव मैरिज कर ली, या वा किसे के लिए भाज गई तो उनकी पुर पड़ी है? ए री माँ, इस तै अर इसकी बेबे तै भगवान जाणे, अगले ने के तो घोट के प्या दिया अर के टूणा टोटका करवा दिया। एक काम कर, क्यों तो रिश्तेदारी में तो भुंडी होवे, अपना चुन्नी उड़ा कर नू कह भाई ले जाओ, कर ल्यो। या कहण लाग रही, कह दियो, क्यूकर के कहूँ? रुक जा, बैठ जाए के? बैठ रही हूँ मैं तो। मन्ने बता माँ, के करना, के ना करना। भाई कुछ ना करना, न्यू कह दिए अक अपना पांच जने आके और अपना चुन्नी उड़ा ले जाएंगे। कर दूं? और रुपये तो मैं भी नहीं लाऊं भाई। कर दूं फोन? हाँ, कर दे, और के। अगले की शरत सै वा मान जाएगी? हाँ, मंजूर है, टाल हो जाएगी 2 साल बोलण की, और के होगा? वो भी आड़े रह के गया, मेरे तै बोल लेगी जब ब्याह ना होया तो। ठीक सै, फोन करूँ अगले धोरै। तड़कै ना देख किमे तीन पाँच ना करियो खामखा नी, फेर कदे मुंह भुंडे हों। मैं कोन्या पढ़ लिख री, अगले दस्तखत करके दूंगी तन्नै। ठीक सै, जबान का रोला होया करै, वो दे ही दे। आगे तू जाणै अर तेरी बेबे जाणै। इब एक काम कर तू, खड़ी हो के ना, अर छोरी तै बता आ या बात। वा कोई अन्न गेर ले तो पेट में, जी जाएगी, नी वा आड़ै मरेगी। तू खुआ दिए, तेरे कहे तो खा लेगी। बस इन्हें बातां में तो मन्नै स्वाद कोनी, तेरे ना, मेरे में घणा ए फर्क। हाँ, सै ना, तो तू खुआ दे, मैं बोल लूंगी पाछै। कड़ै लेगी के वा? इसा प्यार प्रेम आला देख्या है ना, बाहण भाई के प्यार प्रेम तो देखे, यो जी देण नै हो रहा है अपनी बाहण तै पहल्यां। अर इन्नै घटी बधी आंती कोन्या। क्यों? मोटा दिमाग सै, बालक बुद्धि तै सोच रहे हैं। अरे बड्डे स्याणे झूठ कोनी कहते, सारी बात साची साची कह के जा रहे हैं। कौन समझा? कोनी बण्या सै बेटी काम? ना दादी, बस। के करण लाग रही तू? मन्नै दे। ए बेटी, थोड़ा सा सर्फ गेर के ना अर बाल्टी में खंगोल दूंगी, सुथरे हो जाएंगे गाबे। ए तो फिर मन्नै कह देती, तू क्यां तै काम करण लाग रही है, मैं कर दूंगी। ए बेटी, तेरे आयां पाछै मैं तो कती न्याल होगी, सारा काम संभाल राख्या सै, एक आधा छोटा मोटा मैं कर लूंगी। बालकां की बहू आए पाछै सास, दादी सास, ये तो न्याले हो जाया करें। अर जे बेबे तू काम करेगी, तो फिर मैं किस काम की? हाँ बेटी, पर दोपहर दोपहर एक जोटा सो लिया कर, गर्मी घणी हो सै, तन्नै गर्मी सेज जाएगी तो मन्नै मुश्किल हो जाएगी। सो के के करूंगी दादी, जो अपना काम है घर का वो निपटाऊंगी। सोया तै तो खोया करे इंसान। ए बेटी, न्यू कहा करें, बालक सैं, डासर बुद्धि, नींद आया करे बालकां नै। और छोटे मोटे काम तो मैं डिगा भी सकूं सूं, पहले सारा ए ना करया करती, तू ना आई थी जिब। पहला करया करती ना, ईब ना करण दूं तन्नै एक काम भी, पाणी भी मेरे तै मांग्या कर। ठीक सै बेटी, भला हो, बहुत मौज होगी मेरी तो, मैं तन्नै को स्वर्ग बना दिया घर मेरा तो तन्नै। जा, मैं धो दूंगी ये और चाय बना के दे दूंगी। अच्छा, ठीक सै बेटी। बैठ जाइए री। अच्छा। मर गे आज तो डांगर, ओहो, भूखे मर लिए होंगे। या बहू लाग रही सै के? ए बहू। हाँ बाबू। ए बेटी, क्यां में लाग रही है तू? तू अपने भीतर का काम धाम निपटा ना, जाके जा। मन्नै भीतर का सारा काम कर दिया था, मखा ले डांगर भूखे मरते होंगे तो मिला दी छानी। क्यां तै, तन्नै कदे यो काम कर कोन्या राख्या बेटी, मैं जाणू सूं। अरे ये काम हम कर दिया करांगे, ये डांगर डूंगरां के ये काम सैं गोबर गाबर के, ये हम निपटा लेंगे। तू अपना साफ सुथरी तरियां रह्या कर बेटी, अपनी रोटी टुक्कां नै संभाल्या कर, अपना काम में ध्यान दे जा। बाबू, काम तो कोई बालक अपने माँ के पेट तै सीख के ना आता, सबनै सीखणा ही पड़ै है। इब यो भी काम मैं करूंगी, जो तो मन्नै आ जाएगा। बेटी, तेरी बातां तै तो मन्नै न्यू लागै है, हक, म्हारे घर में तेरा आणा बहुत शुभ होया म्हारी खातर। म्हारे बारे में तो इतना हम खुद नहीं सोच रहे बेटी, जितना तू सोचण लागी म्हारे बारे में। इसी कोई बात कोन्या बाबू, इब मैं इस घर में आई हूँ तो मेरा फर्ज बणे है सारे की सेवा करणा। अर यो काम इतना बड्डा कोन्या, मैं पहला सोच्या करती अक कितना मुश्किल काम है, डांगरां का काम मेरे पै होवै कोन्या, पर बाबू थोड़ा ए काम है यो तो, अर यो तो मन्नै कर दिया। बस आड़े तै बुहार कै नै अर थारे खातर चाय और बणा दूंगी। ठीक सै बेटी, बड़ी स्याणी। अर आगे तो यो काम मैं ही कर लिया करूंगी, थम दुखी ना होइयो। ए, अच्छा, ठीक सै, खुश रह मेरी बेटी, खुश रह। देवर जी, ल्यो, थारे खातर ब्रेड का हलवा बनाया है, थमनै पसंद है ना? भाभी, मन्नै तो ब्रेड का हलवा घणा पसंद है। अर आप तै किसने बता दी कि मैं ब्रेड का हलवा खाया करूं? देवर, बालक बरोबर होया करै, अर माँ नै तो अपने बालक की सारी पसंद नापसंद बेरा होया करै। या बात तो सही कहो आप, मेरा तो यो भी फेवरेट है। फेवरेट है जब ए तो बना के ल्याई हूँ। इब मन्नै चाख कै न्यू बताओ किसा बन रहा है अर किसा ना। तो चम्मच तो लियाओ रे। ओहो, चम्मच ना ल्याई के? इब लेके आऊं। मैं लेके आऊं, रहने दो आप। देवर देवर खातर बना लिया, मेरी खातर कोनी के वो हलवा? थारे खातर भी भीतर घाल के धर राख्या है। एक बात बताऊं, जो मैं सोच रहा था ना, उन उम्मीदां पर तू खरी उतरी है। सारे घर के इसे राजी राजी रह सैं। दादी तो जमा राजी हो रही है। मैं बोले, भाई, हमने तो ऊँ ही तेरे पर शक करया कि किसी छोरी पसंद करी, किसी ना। पर ये तो न्यू कह सुरग में साझा हो गया म्हारा। अर बाबू भी न्यू ही कह सै। श्याणा, एक बूढ़ी लुगाई नै और के चाहिए? दो टाइम की रोटी और घर में प्यार का बोल, वो सारी चीज हो जांगी तो वा आप ए राजी राजी हांडेगी। बात तो स्याणी तू ठीक कहण लाग रही सै। अर घर में चाहिए के, ये चीज चाहिए, प्यार तै रहो। उसे घर में है ना बरकत होया करे, उसे घर में लक्ष्मी निवास करया करे। ठीक सै, चालो, वो हलवा सीळा हो गया होगा, खा लो। आ जा, तै भी खा लिए। अर दादी तै दिया कि नहीं? सबसे पहले तो दादी तै ही दिया था। बेटी, ये बोझ बाझ का काम ना करया कर तू, भगवान नै सुथरा दिन दिया सै। अर देख, माता धोरै चालांगे, सवेरे नहा धो के न अर बखत तै तैयार हो लिए, अर पूड़े पो के ले चालूंगी, मैं पो ल्यूंगी बखत तै 4 बजे उठ के न। मैं पो ल्यूंगी दादी, तू क्या दुखी होगी? ए बेटी, घणा काम करे सै तू तो। बस अपना एक आधा लत्ता लत्ता धोणा सै न, वो सांझ का ही धो के धर दिए। अर सुथरी सी बण ठण के चालिए, सोहणी लागेगी। ठीक। अच्छा। सै। राम राम जी। राम राम, राम राम चौधरण। देख चौधरण, लेण आई सै ना तो मैं घालूं कोन्या, हम इस बिना 1 मिनट भी ना रह सकां। अर रही बात आपस में छो छो में खूब गुले सां, तमने भी म्हारे तै आच्छी न्याव कही, हमने भी कही, पर उन बातां ने थूक द्यो इब। सोच के तो मैं भी न्यू आई थी। राम राम। राम राम। अक ले जाएंगे अपनी बेटी ने। हो गए 2 साल पूरे, पर आड़ै मेरी बेटी इतनी खुश दिखी अर तम इतनी इज्जत करण लाग रहे हो इसकी, तो कोनी ले जाएं। छो छो में घणा कुछ बोलगी मैं, इतना ना बोलना चाहिए था, पर के करूँ, बाप कोन्या सिर पे, एक माँ माँ हूँ, दुनियादारी देखूँ हूँ, रोज किमे न किमे कांड कारनामे होए रहे हैं। मन्ने भी न्यू सोच्या, मखा आजकल ये बालक अपने दिमाग तै तो सोचते कोन्या, इन्हें 2 साल का उआ टाइम दे दे, जै संभल गए तो ठीक सै, अर ना तो फिर थारा थारा राजी, म्हारा म्हारा राजी। ना, ना। तो पर मन्ने 2 साल में बहुत कुछ बदल्या देख्या है, मेरी बेटी स्याणी होगी। इसा है जी, मानूं हूँ मैं, लेकिन उस टाइम पे भी आपका इरादा गलत नहीं था, सिर्फ वो तरीका गलत था। आपका बात करने का जो हिसाब और लहजा था ना जी, वो इतना गलत था। बाकी ठीक सै जो होया, हमने तो बालकां के कान्या देख के वो फैसला ले लिया था दोबारा आपके घर ना आण का, आप तै बात करण का। लेकिन आपने भी कुछ सोचना चाहिए, क्योंकि आज के समाज के अंदर ये जितनी भी बात हम देखां पढ़ां हां ना, इसका बालक भाज गया, इसकी छोरी छोरा भाज गया, और सिर्फ और सिर्फ इस कारण तै अक वह कह तो अपने माँ बाप के आगे बात नहीं रख पाते, रखे हैं तो वह माँ बाप नहीं समझ पाते। तो माँ बाप ने भी कई बार झुकना पड़या करे है। बालक सुखी सै ना, तो आज के दिन सिर्फ म्हारी झुकाई के। हाँ, मैं झुक गई बस। बस तो माँ, अरे इब देने का टाइम आ गया है। हाँ। इब न्यू करो। किसी बात करो हो, दहेज का कोई मतलब ही कोनी बना। इब तो छुच्छे के लेके आएंगे। अच्छा। और? हाँ। चलो। म्हारे खातर तो वो है दहेज सै, तम भी खुश, हम भी खुश, अर परिवार मिल गया। बाकी एक बात कहूँ हूँ, 2 साल हो गए मेरी बेटी ने मेरे घर में पां धरे, एक बार बटेऊ ने और मेरी बेटी ने भेजियो जरूर, ये ताकि तो मिल के आऊंगी। पहले हवेली भेजांगे और फिर बालक दिखाने जाओगी थारे। जिंदी रहो। तो आड़ै रुक जाओ 2-4 दिन, के बात? उस घर पे ना जी कोनी लागे, थारा घर कोनी के? चाय पानी बना ले। हाँ, चल, बना ले। आजा। बेटी का घर हो गया।